हमर आगमन हो चुके हे ढोर म, ढोर बासिंग म ना जी, बासिंग ढोर हरे ना? हाँ। हाँ, ढोर म हमर आगमन हो चुके हे और हमन ला आराम करे बर मिले संगवारी हो ये वाले जगह, यहाँ हमन आराम करबो। कैसे वाले चलो? जयराम भैया, ई घर तो आए कभी यार? हाँ, इहिचे सोना हे। हाँ, तो इहिचे सोना हे, मैं गलत जगह चल देंव का कहत रहेंव संगवारी हो, इहिचे सोना हे हमन ला, तो हमन जात हन। तो संगवारी हो, हमन ह एदे आराम करबो कहिके आगे हन। दशरथ भैया देखत हे, अउ अन्नू दीदी घलो जाना नहाए ला, जाना नहाए ला, घेर भी कहाथे, भाई कहाथे, मैं नहीं नहात रहा हूँ, ठंडा लगत हे, मौसम खराब हे। नहात रहो बिहने के। वाह दे, कैमरा चालू करे तो एकदम बिहने के नहात रहो कहाथे। अउ आगे ओकर कमेंट ह दिमाग खराब करे। का कहाथे? बड़े कलाकार मन के कार्यक्रम नहीं देखे। कोन आदमी हरे? ओ खुद गलतफहमी में हवे, कैसे जी? हाँ। काबर कि काजल काकर नाम हे, तेला तो हमन कोई जानत नहीं हन। हमर टीम में कोई काजल नाम के है ही नहीं है। अउ वो गुड्डी काजल, ओकर मनीषा नाम है। हाँ, ओकर मनीषा नाम है। ओ, एक झन संगवारी है, थोड़ा सा गलतफहमी है संगवारी हो। और काजल के नाम से कोई नहीं जाने। हाँ। बंजारा जी ओकर कमेंट पकड़ा दे। तो यहाँ हमर हो गए गुड वाले मॉर्निंग, हम सो के उठ गए हन, 6 बज गए लगभग। और गुड मॉर्निंग होए के बाद में हमर चलत हे नाश्ता पार्टी। ये दे सब बिस्कुट टोस्ट खावत हे। इससे कम कर जाएंगे। अरे बाइक है क्या? राइडर बाइक। देखो, देखो। खाने के भी है। खाने के रास्ते में अगर भूख लग जाएगी ना, तो हम खाएंगे निकाल के। अच्छा, तो ये चलत हे नाश्ता पार्टी और बंजारे जी के चलत हे चाय पार्टी। हाँ, चाय और बंजारे हमें भी चाय वाय पिलाइए, मंगाइए हमारे लिए। बिल्कुल। तो आज के सफर कैसे रहिस आप मन के? आज तो छट्ठी में गे रहे हो। ठंडा गरम, अच्छा लगिस हे। गर्मा गर्म नहीं, ठंडा ठंडा, एसी वाला में बैठे रहे। तबीयत खराब हो जाएगी। अच्छा। गोली खवात खवात ना, ते खाओ इसको, तो जल्दी उतर जाएगा। बहुत बहुत धन्यवाद भैया, ढोर वाले मन ला। ढोर वाले मन ला। अरे कोई महेश्वरी बहुत जान के देखत हे, कौन तो खुश रहे भैया, चिल्ला देना कहिके। बैठना सर। अब ये तो सामान वामान जोहारत हन संगवारी हो, यहाँ से वहाँ दे कर जाना है, मतलब बहुत दूर हमें। एक उधर सब दर लेगे, आधा मन तो घलोक चल दिस हऊ, हमन अभी जोरत हन। चल जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो, जल्दी चलो, सामान धरो। संगवारी हो, 10:30 बज चुके हे। गांव वाले मन इतना गारी देथे कि पूछ मत, कार्यक्रम चालू करो कहिके, लेकिन हमर अभी तक सब मेकअप रूम का बताया जाए यार, हमर कलाकार मन सब कैसे मेकअप करबो कहिके पूरा मेकअप देखत हे। तैयारी तो हमर हो गए, लेकिन मेकअप रूम में बन जातिस तो हम मेकअप वेकअप करतेन। कैसे दशरथ भैया? हाँ जी। का कहना चाहबे, बता। मैं जब भी गुटखा खाता हूँ, तो जान के खाता, तहन थोथना ही कहते हैं कि आथे में। तो तोर तो मुंह में गुटखा नहीं हे जी। आप भी चुन गए हो ना यार। वाह। तो ए भाई के यूट्यूब में प्रॉब्लम आ गए और कोमल भैया करा है अभी। सत्य भाई के संगवारी हरस ना, सत्य भाई के, और सत्य भाई के कर बहिनी मन तको आहे, कहाँ गए? ए, ओकर छोटे भाई ना? मंझला। मंझला भाई है यार। मंझला हरे। ओकर, वहाँ दे लइका मन भगा दे। सुन ना, संगवारी हो, भाई के चैनल में रीयूज कंटेंट आ गए है और मैं भाई बोले मैं कि कहाँ वो वीडियो में दिखत नहीं, जिसमें प्रॉब्लम है तेरा, वो डिलीट कर रहे हो। एक जगह मैं कुछ नहीं कर सकत हो। जब भी वीडियो में कोई प्रॉब्लम आथे ना, तो डिलीट बिल्कुल नहीं करना चाहिए, ओला यहीं से समाधान करना चाहिए, मैं एडिट वेडिट करके। नहीं, तुरंत यूट्यूब हा डिमोनेटाइज कर दी तोर चैनल ला। डिमोनेटाइज नहीं है, चैनल ना डेड हो गए मान के चलो। ये का कहाथे आप? आखिरकार हमर मेकअप शुरू हो गए संगवारी हो। मैं एक बार मेकअप करे हो, दर्पण ले मांग रहिस, मेकअप में कंप्लीट नहीं होए। और चलत हे फिर सबके मैं मेकअप। तो भैया मन हमर मन से मिले बर आए संगवारी हो। कहाँ से आओ भैया? हाँ? अच्छा, जरवाए से। अच्छा, कल गए थे समिति। कल वाले भैया मन आज आए संगवारी हो हमर प्रोग्राम ला देखे बर। कार्यक्रम भैया बहुत ही अच्छा है आपके। हाँ, धन्यवाद भैया। हाँ, धन्यवाद भैया, धन्यवाद भैया। संगवारी मन ला बताबो तको कि ये कार्यक्रम आप लगा। हाँ, हाँ। बहुत ही मार्मिक, धार्मिक कार्यक्रम। हमन के में तो हमन के बहुत बड़े प्रेरणा। जय सिया राम। निसंदेह यूं ही हम मिलबो, तो हंसत मुस्कुरावत आपसे गिड़गिड़ावत बात करबो। संगवारी हो, अलविदा कहकर जब कोई आंखों से दूर होता है, अरे अलविदा कहकर जब कोई आंखों से दूर होता है, आंखें देखती है पर दिल मजबूर होता है, कोई कहे न कहे जुबान से मगर सुप्रभात, गुड मॉर्निंग। जैसा साथियों, आप अपने दिल में नवा कपड़ा पहन के मटर मटर करत हे। कर जा रहे हैं इन बातों का, इन्हीं रात भर की मुलाकातों का। जय जोहार, खुश रहो। आप सबो झन ला गुड मॉर्निंग, शुभ सुबह, जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम संगवारी हो। ओम नमो पार्वती पतये, हर हर महादेव की जय। हे भगवान, हे प्रभु, हे जगन्नाथ, हे जगन्नाथम। तो ये हमर प्रोग्राम हो गे संपन्न। गुड मॉर्निंग हो, देख तो लुगरा फंस गे रिहिसे। तो चलो संगवारी हो, जय जोहार। Good morning. ये है हमारे हैप्पी प्रभात। डॉक्टर साहब डहरे जी। डहरिया जी, दिनेश डहरिया जी। डहरिया जी। कार में घुमाए लेगे रिहिस छिछोला अब्बड़ दुरिहा गे रहे। ऐसे का? फुल एंजॉय करत हे। कड़कनाथ की चिकन खा। ऐसे का? बिरयानी। कड़कनाथ करे। आज मजा आ गया, मैं पसंद आ गया हूँ करंट टाइप से। आज लास्ट है। हाँ, आज लास्ट हरे संगवारी हो, बिकट एंजॉय करे महूँ हा। जय भाई, अरे भाई, पाँव मत परे कर यार, दिल प्यार से गले मिले कर। तो यहाँ पे सोनू जो है मुटुर मुटुर देखत हे। साले बोकवा नहीं तो मार गोल मुरकेट ऊपर मुरकेट रे मोर घाव ला। मैं क्या देखूं? अरे गधा। अब कहाँ जोर से लगिस ना करनी, एक ऐसे धर। तो ते मोर पर गुंडा धरा मारत हस, तो गुंडा तो साले मारे पीटे नहीं तरे। हाँ? कैसन गुंडा? गुंडा। अब ना, अब कोई भी गुंडा लाबे नहीं, मैं पहली वाला पटाखूँ अब। आओ, आओ, आओ। साले मारे गुंडा लगात हस, गुंडा भोकर भोकर देखत रहते। उल्टा ना। तो ते लेके, ते शुरू करे कर का? कैसे रे? चाचा, उल्टा ना, ये लेगी ना गुंडा, उल्टा सीन में चेंज कर दे। ए, मतलब पटक दे। हाँ, उसने करूँ। आज देखो। सही में कहे रहे तो सही। जय जोहार भैया। नमस्कार, सादर प्रणाम, जय जोहार, जय जोहार, सब संगवारी मन ला जय जोहार। जय छत्तीसगढ़। वाह, अभी सुनता रहे दूसरा देख के। और ये दे मंच में रात भर कार्यक्रम देन संगवारी हो, बड़ा मजा आइस हे। भले रात कार्यक्रम के शुरुआत में भले थोड़ा से संकट आ गिस हे, लेकिन बड़ा ठसा परिस हे। आवाज के साउंड तो तगड़ा सेटअप हो रहिस हे भैया के। हाँ, हाँ। जोरदार मजा आ गया। अच्छा लगिस आज भाई। हाँ, मजा आ गया। आज खुला नहीं, आज ओ कुछ गिरे तो फंसा रहिस नहीं, एकर कारण हरे आवाज। हाँ, हाँ। लेकिन मंच में तगड़ा रहिस हे। हाँ। अउ सेकू भीड़ गे हे लाइट मन ला जोरियाए अच्छा, बर। मलेश भैया कुछ कहत रहिस हे। अच्छा, मलेश भैया कुछ कहत रहिस हे का? अच्छा, वो डिजिटल वाला कैसे कुछ बोलत रहे हो ना आप? नहीं, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। नहीं, नहीं, वो का बोलथे यार, छत्तीसगढ़ी प्रोग्राम में ये पहला बंदा है। हाँ। जो डिजिटल का का बोलथे, इही मन जानही अपन भाषा ला। Digital multi track. हाँ, यही मन हा चलाए हे। अच्छा, खमतराई रायपुर वाले स्वरांजलि। हाँ, हाँ, इखरे हरे। अच्छा, तो आप देख सकते हो संगवारी हो, हम महान हस्ती से मिले थन एदे। ये भैया जो है डिजिटल ऑडियो ट्रैक जो हवे ना, जो खमतराई रायपुर कथे, मलेश साउंड सर्विस, मलेश साउंड सर्विस, तो इकरे मन के स्टूडियो हरे, ऐसे ही हमला जानकारी प्राप्त होत हे अज्ञात सूत्रों से। संगवारी हो, ये झिल्ली में जो दिखत ना, एला मैं हा गुड़िया ल दे रहे हूँ, धर बेटा मिक्सचर, मोला बाद में देबे कहिके। कैसे ए गुड्डी, लक्ष्मी नोनी, ए मिक्सचर ला खाए नहीं रहते सो नोनी। सही में भैया, मिक्सचर है जे कहा रहा। झिल्ली में धान है, धान। अबे खाना खाए नहीं कर मारे रही से। एला नोनी दे दे, मैं धर नोनी, बाद में देबे इसके। सही में मिक्सचर किधर है? हाँ नोनी, ते का कहत रहे? चलिए। कोमल भैया। हाँ। जो एक ठो नाटक करते नहीं शुरू में। हाँ, हाँ। आवत रहे, जावत रहे। हाँ, हाँ। हाँ, त तेहा नहीं बोलते इसका। हाँ। उसको खनखोरी में दबा के लाऊं क्या मम्मी जी करके? हाँ, हाँ। तो खनखोरी में दबावे तो बेहोश हो कैसे? वो इसको एक्चुअल में ना कैसे खेल भी होना का? खनखोरी में नहीं, वो ये कंधा था, लेकिन उसको मैं जानबूझ के खनखोरी कह देता हूँ। बेहोश हो जाएगी ना लाते लाते। पसना जाएगी। बेचारी का क्या हश्र होगा, देखो। हाँ, तो फिर अगले दारी से हम उसको ना खनखोरी में नहीं दबाएंगे। पिठंगी चढ़ा के ला लेंगे। हाँ, या पिठंगी चढ़ा के लाएंगे, खंदैया चढ़ा के लाएंगे, खंदैया। ताकि वो बेहोश ना हो पाए। यस। तो क्या आप सही में बेहोश हो सकती है क्या खनखोरी में दबाने से? हाँ, क्या आप सही में बेहोश हो सकती है खनखोरी? ट्राई करके देखो ना, ट्राई करके देखना ना। मोला जान दे। Try to understand. तो सवाल है। नेक्स्ट टाइम से ठीक है, आप ध्यान ओके, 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 बिल्कुल हम ध्यान रखेंगे। कम हो जाएगी तो हम लोग को दिक्कत हो जाएगी। हाँ, ये बात है। तो इस प्रकार के छोटे मोटे गलतियाँ बड़े बड़े लोगों से होता रहता है। जी सर। जिसको आप बिल्कुल बताया करें ताकि हम सुधार भविष्य में करते रहें। पागल हो गए। आज ना मेरे को ना ये नानचुन होठ की बताई। नानचुन होठ के। नानचुन होठ के कथे यार। ये छोटी नानचुन काकी। ये दोनों नानचुन होठ का है। अब ये देखो, ये डुग्गू बाबा। का बात है भाई, सब नड्डा में उर्गू बांटा थे, मोर नड्डा में हाथ दे मड़ा हो। यार, भी ना प्रोग्राम में बुलाए थे रोज के, हाँ। हम मारते गा। तोला मारी से। कथे अरविंद, कथे अरविंद। कैसे रे? हपट के नाचत, वहाँ गोड़ हाथ लवा दे, मंच में घुसेड़ा थे। ये पर मैं नाचे के दादा। बपरी के गोड़ टूट गए। अब वो गोला देखा। बोला। आ रे। एला। जिया थे तउन मार डारी पाल दे दे। अब चल रस ले तुम भी। अब आँखी कैसे दिखत हे? दिल रचा। बोला। हाँ? आखिर कौन मुक्का मार दे? ए, अरे अरविंद, हाँ। ऐसे, ऐसे। ये दोनों आँख मिला। वो सब जन के तकलीफ है। सब जन के तकलीफ में तू ही एक जना दे दे भगवान, ऐसे लगते हैं। एला, एला तुम्हारा तकलीफ मत हो एक। अच्छा, तो मैं वही पूछत रहे हूँ, तोरे नाम काजोल है का कही के? बताए कर रे भाई, का का नाम रहता, बताए करो भाई सब। हाँ। हम यहाँ झगड़ा कर डरथन दूसरा मन से। एक सब्सक्राइबर घट के बेचारा के। ना, एक सब्सक्राइबर घट के। आज के बाद मैं उसके यूट्यूब चैनल में नहीं घुसूंगा इसका थे। तो इंस्टाग्राम में लोग अनफॉलो कर दिस बेचारा। जी, जी। तो एला पूछ ना, डुग्गुल। तोर, तैसे तोर कमेंट करेगा। डुग्गुल पूछ तो। डुग्गुल। हाँ, तो संगवारी हो, जेन गुड़िया भी रोवत रिहिस ने प्लाट में, ये डुग्गू के मौसी हरे। तो हाँ, तोर अब मौसी के नाम काजल है रे। हाँ रे, तोर मौसी काजल नाम है रे। कौन काजल है? डुग्गू की मौसी आहे काजल लगाए बर। महेश्वरी खुश हो गई। अउ ए यार, लइका बर वहाँ चिप्स लेत हों, लेत हों, इसका हाथ अब अपने मुसुर मुसुर खा दे। अब ये अरे काजल के दीदी, हाँ, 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 मैं काजल के दीदी हूँ, हाँ। लिपस्टिक, एकर नाम है लिपस्टिक, लॉलीपॉप। अउ ते कहा रहे टिकली? भागवत कहा रे? भागवत। पेठा। हाँ। तुरंत फोन लगा दे, तुरंत, तुरंत शिकायत। अब बंदे लोग घुस गए। आगमन अभी हो गे संगवारी हो, हमर छुरिया के ऑफिस में कार्यक्रम देख के बाद में बेर एकदम चघ गे हाथ दे कोती। और अभी हमन डोहारत हन सामान मन ला, कमलेश लेगत एकदम भारी वजन चीज। बनेच घाम लगत आज। हाँ, आज तो एकदम गर्मी दिन आगे, गर्मी दिन आगे। ये इस बैग को मेरे को दे दीजिए। ये ऐसे वजन वजन चीज को मैं लेगता हूँ संगवारी हो, गरु मन ला धरा देता हूँ। और लगभग लगभग सबो सामान ह जो डोहरा गे हे ओकर बाद। और ये देखो डुग्गू जो है बंदूक धर के चिरई मारे जात हे ना डुग्गू। और यहाँ हमर सामान मन सब एदे जस के तस परे हुए, इधर उधर सब एक मई टाइप के। इसको अभी ईशु सजाएगी लाइन से। ये गुड्डी हे, थक गे, कहाँ बैग वैग भारी से। अरे बाप रे, पानी। हाँ, देखो, लथर गे। वो कैमरा देख के थोड़ा ज्यादा ज्यादा दर्द हो जाथे का, एकदम थकासी लगथे। ये दे डुग्गू काला नेताथस बे, वहाँ गोड़ेला चिरई नेताथस का रे? ये दे रे। देखो, ऑफिस में आए के बाद मैं नहा खोद डरे हूँ, लेकिन फिर भी नहाए से नहीं दिखत हूँ, वो अलग बात है। हाँ। अब हमर संग मिले बर आए हमर नागेश बाघमारे जी, धनडोंगरी के, हाँ, भैया। प्रख्यात गायक। अभी अभी पहुँचे हूँ जस्ट। विद्यादायनी जस परिवार, हाँ। धनडोंगरी। अब अभी भी मोर सगा पहुँचे हूँ, तो मोर मिले हे पानी ये दे। हाँ। अभी पानी पीने वाला हूँ। और मोर नरी बैठ के संगवारी हो, सरलग अभी कार्यक्रम ले आया हूँ, उस निंदक मारे। पाँव परे तो फूफू। हाँ, वही वाले पाँव पर फूफू अभी चलत हे लेटेस्ट में। डायलॉग चेंज कर दे हूँ। अच्छा, डायलॉग चेंज हो गया क्या? तो अभी नागेश भाई कुछ समस्या लेके आए मोर पास में, यूट्यूब के संबंधी ना भैया। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। उच बार में हाँ, एला धर के रखे हूँ, नहीं तो ना। काली एक झन दोस्त मिले रहिस मोला, वहाँ गे रेहेन तिहाँ, वो अपन चैनल देखा this, monetise नहीं होत रहिस, देखता हूँ तो कोमल, रीयूज। कोमल, कोमल, हाँ, हाँ, हाँ। कोमल, कोमल, हाँ। रीयूज कंटेंट आगे, ओकरो नाम कोमल है। हाँ, ओकरो नाम कोमल जानते हो ना, मतलब ना? मोहंदी वाले कोमल भाई, सत्तू भाई गाँव वाले। हाँ। आरबी कोमल साहू, जेला स्टेटस वीडियो, शॉर्ट वीडियो भयंकर ज्यादा डालते हो। हाँ। वो वाले। अच्छा खासा सब्सक्राइबर है ओकर। हाँ, तगड़ा है। हाँ, लेकिन बेचारा के में रीयूज कंटेंट आ गए, तब महू कुछ नहीं कर सके हम संगवारी हो, नहीं फिर मैं, हाँ, जितना बन पड़तिस हेल्प जरूर करते मैं ओकर। हाँ, वो वीडियो डिलीट कर डरे हे, मतलब जेन वीडियो में समस्या रहिस ना, वो वीडियो ला यदि डिलीट नहीं करतिस ना, तो मैं ओकर पूरा समाधान कर देते हूँ। यदि आप मन ला ये सब समस्या के यदि समाधान आपके पास होही, तो बिल्कुल मोला बताओ, ताकि वो भाई के मैं हेल्प कर सकूँ। बिल्कुल। हाँ, तो संगवारी हो, अभी के लिए वीडियो, संगवारी हो, हमर आगमन हो चुके हे हमर घर में। अउ धन्यवाद देबो हम हमर नागेश भैया ला, जो हमला छुरिया ले बैठार के लइसे अपन स्पेशल वाले स्कूटी में। स्कूटी में भले ओकर चक्का के हवा कम हो गे रहिसे, लेकिन तीन सीट में कांक पात के आई गए। हाँ। चलो, हमर घर के खुंदो, हमर घर ला पवित्र करो। अरे हो, अभी हमन चाय पानी पी रहेन हमन नागेश भैया जी के साथ में, ओकर संग बहुत सारा गोठ बात भी करेन, अउ हमन हा वो गोठ बात ला तो ज्यादा रिकॉर्ड नहीं कर पाएन। चल, हमर मेन मुद्दा के चर्चा ये रहिस कि माइक, कते माइक ह बने होथे वीडियो बनाए बर और कते माइक ह गिनहा हे। काबर के अभी मीशो में मंगा रहेन त माइक मन फॉल्ट निकल गे, त फिलहाल तो अभी भी हमन वीडियो बनात हन ते माइक चेक बर ही बनात हन। अब मोला ना यही माइक ह सबसे बेस्ट लगथे। अब ये जो मोर कालर में लगे ना संगवारी हो, ब्लूटूथ वाले सस्ता वाले माइक, एकर आवाज एकदम डिसनॉइज है, वो मतलब घेरघेरहा टाइप के आथे। घेरघेरहा टाइप के। एला जतकी प्यार से गोठियाबे ना, तब बने आथे। हाँ, तब ठीक आथे। लेकिन हमन ह भोंगरना री वाले हरन, त प्यार से बहुत कम गोठियाथन। हाँ, बात ये एक कुन भी तेहा तान के गोठियाथस ना, तेहा भड़क जाथे। तो चलो संगवारी, टेस्ट हो गे कथा। सुरता के डोरी म फांस डारे मोला, हाय रे निर्मोही दया आवे नहीं तोला। म्यूजिक दो ना, म्यूजिक। सहे नहीं जाए पीरा मन मा समा जा, अउ कब के अगोरत हूँ जल्दी आ जा।